सपन तुम्हारे माटी काटे केवे भागे केवे तेरा भागे आसे बदल लोहार से समा आज मु ठीक बुझी पारी बेले बेले इच्छा होची मरी जीवा पाई संतान मुख देखी सारा पर दुनियार सब सुख पाई ठीक इमिति साधव घर झील तो जंगल छेड़ी चराउला ताक माँ मंगल सहाय होतिले समस्ते मो पाषण पलटि जाइछन्ति आषाढ़ पलटि जाइछन्ति माँ संतोषी अछन्ति रे माँ कौन कहल संतोषी से दिन सीना तो पैर दुख को लाघव करने माँ मंगला मर्त्यधाम को अवतरण करथिले आज ठीक सेमिति तो दुख को लाघव करने मु निजे संतोषी आसी रे माँ कहरे माँ तोर परिचय कौन माँ मु रुद्रपुर घर साधव बहु मो ना लीलावती माँ अपाब एमती बहरी साजिला जे समय स्वामी जाइछन्ति विदेश को फेरिबार ना धरु ना अच्छा घर अत्याचार सही न पारे जंगल रे काट जाल बिक्री करुचे माँ बिक्री करू से तो चिंता करनी रे माँ से तो जमार चिंता करनी माँ संतोषी को आराधना करी देखबू तो स्वामी विदेश फेरी आसवा सहित तोर गर्भर जंत्रणा को मु दूर करदेवी आ सकूल संतान संतति को छाड़ी तू आनंद करू तो जीवन निर्वाह हाँ रे माँ जीवन निर्वाह माँ तुम सत कह माँ जदि से हुए माँ जदि से हुए तेरे मु निश्चय तुम पूजा अर्चना करी माँ आ जीवन को करी सार्थक आ मुक्त कंठे कहबी जय माँ संतोषी जय माँ संतोषी तेरे दश दिगपाल को चाहे सत्य करी कहरी माँ जेबे करू तू संतोषी माँ पूजा तोर समस्त मनस्कामना को मु निश्चय करी पूरण कहरी माँ कह सत्य करी कह करू तू संतोषी माँ उपासना हाँ मत कथा दौ छे लीलावती करे तुही सूर्य सुत शनिश्चर पूजा तोर उछुड़ी जाइथिबा संसार को जोड़ी दे मती महल परिणत करी देवी तो सको साम्राज्य शांतिर अम्लन किरण विछुरित हेबो तो आशा कोन हे शनि देवर पूजा करी परिबुनि लीलावती मु निश्चय पारिबी लीलावती माँ मो कथा को तोरे बुझिबा पई चेष्टा कर माँ कहीं ना माँ हेउची ए दुनियार प्रथम सृष्टि माँ हेउची बंदनिया प्राणी को कष्ट पड़िली ओठारु आपे आपे मार शब्द उच्चारण ही आसे रे माँ आउ जे मार आपण तो श्रीमंदिर नेत ठारु आहुरी मूल्यवान से मार कथा को अमान्य करी तू जानी जानी विपद शिउली पाद देई विपद सागर को ठेली ही जानी रे माँ मु तते कथा देउची ए सृष्टि थिबा पर्यंत ए संतति तोर सहापक्ष हबो रे माँ सहापक्ष हबो नाय लीलावती आ कथा
ନିୟମକୁ ଅମାନ୍ୟ କଲେ ଅପାନରେ ଛାଡ଼ିଦେବି ସର୍ବାଙ୍ଗ ତୋର ଅଧୀନରେ ଭୋଗିବ ତୁ ବୋଧବ ସନ୍ତୋଷ नहीं ରଖିବାକୁ ସୃଷ୍ଟିର କୌଣସି ବି ଶକ୍ତି ନାହିଁ ତତେ କଥା ଦେଉଛି ଲୀଳାବତୀ ଏ ସନ୍ତୋଷୀ ତୋ ସହପକ୍ଷ ଥିଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦୁନିଆର କୌଣସି ଅପଶକ୍ତି ତୋତେ ସ୍ପର୍ଶ କରିପାରିବ ନାହିଁ ଏହା ହେଉଛି ସନ୍ତୋଷୀର ଅଟଳ ପ୍ରତିଜ୍ଞା ସନ୍ତୋଷୀ ଶନି ପରାକ୍ଷରେ ଦେଉଛ ମୋତେ ଯୁଦ୍ଧର ଆହ୍ୱାନ ଜାଣିନାହ ସନ୍ତୋଷୀ ଜାଣିନାହ ଏହାର ପରିଣାମ କେତେ ଭୟଙ୍କର ହୋଇପାରେ ପିତାଚାର ଫିରଞ୍ଜି ଭାସ୍କର ଭ୍ରାତା ଚତୁପତି ନବଗ୍ରହ ଯାହାର ଇଙ୍ଗିତରେ ଚଳାଚଞ୍ଚଳ ହୁଅନ୍ତି ସେ ଗ୍ରହ ନାୟକ ଶନିଶ୍ଚର ସହିତ ଶତ୍ରୁତା ସ୍ଥାପନ କରି ବିପଦ ପଥକୁ ନେଉଛ ପାଠଟି ନିଶ୍ଚୟ ମୋ ଦଣ୍ଡ ଛତ୍ର ଦେବ ତୁମକୁ ଉପଯୁକ୍ତ ଶାସ୍ତି ରସନକୁ ସଂଯତ କରି କଥାବାର୍ତ୍ତା କର ଗ୍ରହରାଜ ପିତା ଆମର ବିଘ୍ନରାଜ ଅଗ୍ର ପୂଜା ବୋଲି ପୂଜନ୍ତି ଜନଜଗତରେ ତାଙ୍କ କନ୍ୟା ସନ୍ତୋଷୀ ସହିତ ଯୁଦ୍ଧ କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କଲେ ଘରେ ଧରି ପରଶୁରାମ ଫର୍ଷା ଓହ୍ଲାଇ ଆସିବେ ମଧ୍ୟନଗରୀକୁ ଆଉ କାଟି ତୁମ ଅଶୁଭ କପାଳକୁ ଶନିର ନାମ ଲିଭାଇବେ ଏ ଧରଣୀ ବକ୍ଷରୁ ଶନି ନିଶ୍ଚୟ ତୁମ ମୃତ୍ୟୁକାଳ ହେଲା ଉପସ୍ଥିତ ତମର ଚତୁପତି ପିତା ମୋ ଭାସ୍କର ତମର ଚତୁପତି ପିତା ମୋ ଭାସ୍କର ତମ ବିଘ୍ନ ନାଶନ ଭବେ ଅଗ୍ରପତ୍ୟା ତମ ବିଘ୍ନ ନାଶନ ଭବେ ଅଗ୍ରପତ୍ୟା ବାହାଦୁରୀ କରୁ ଏଣିକି ନିର୍ଲଜ୍ଜ ନିଶ୍ଚୟ ସକଳ ପୀଡ଼ାରୁ ତୋତେ କରିବି ଉଦ୍ଧାର ସଦା ସର୍ବଦା ଶନି ପୂଜା କରିବୁ ଜାଣିଥା ନୀଳବତୀ ମୂର୍ଖ ଶନି ଗୋଟାଏ ମାର ପ୍ରସବ ବେଦନାକୁ ଅବଲୋକନ କରିବା ପାଇଁ ତୁମ ମୁଖକୁ ଟିକେ ଲଜ୍ଜା ଲାଗୁନାହିଁ ନାରୀର ପ୍ରସବ ବେଦନାକୁ ପୁରୁଷ ଯଦି ଲୋକ କରି ତାହେଲେ ସିଏ ହୁଏ ଧର୍ମ ଆଗରେ ମହାଅପରାଧୀ ଜାଣି ଜାଣି ପସନ୍ଦ ହେ ତୁମେ ପାପ ନର୍କ କୁଣ୍ଡେ ଚାଲି ଯାଅ ସ୍ଥାନ କରି ପରିତ୍ୟାଗ ଠିକ ଅଛି
আছে মো চালিয়ে যাଉছে সন্তোষ তেন শিব ତମର ଆମର ହୋଇଯିବ ଆଉ ଠିକ ସେଦିନ ଶନିର କୋପାନରେ ଚାଲି ପଡ଼ି ପାଉଷ ହୋଇଯିବ ତୁମ ଭାଗ୍ୟ ଭବିଷ୍ୟତ ଶିବ ଶମ୍ଭୁ মা ମୋ ପେଟର ଯନ୍ତ୍ରଣା ଭଲ ହେଇଗଲା ମା ଭଲ ହେଇଗଲା ଏ କେମିତି ଭଲ ହବନି ମା ଶନିଦେବଙ୍କୁ ଏଥିରୁ ବିତାଡ଼ିତ କରିବା ପାଇଁ ଏଇଟା ତ ଥିଲା ମୋର ଇଙ୍ଗିତ ମାତ୍ର। ମା ଚାଲିରେ ମା ଆମେ ଦୁହେଁ ସାଙ୍ଗ ହିଁ ତୁମ ଘରକୁ ଯିବା ମା ଆଉ କେବେ ଆଖିରୁ ଲୁହ ଢାଳିବୁନି କି ସନ୍ତୋଷୀ ମାକୁ ଦୋଷ ଦେଇ ଭାଗ୍ୟକୁ ନିନ୍ଦା କରି କହିବୁନି ମା। ତୋ ଜୀବନର ସବୁ ଦୁଃଖ ଆଖିରୁ ଆରମ୍ଭ ଓଠରେ ଶେଷ। କେବେ କଇ କୋଡ଼ି କେବେ ପାଲା କୋଡ଼ି କେବେ ମୋଟା ତମକା କେବେ କଇ କୋଡ଼ି କେବେ ପାଲା କୋଡ଼ି କେବେ ମୋଟା জীবন মাটি কটে এবে ভাগে দিল মতে জীবন মাটি কটে এবে ভাগে দিল মতে হাসি বাবা দলে লোহরে শেষা আখির আরম্ভ ওঠরে